अरे। रिपिया मिनखों कने घणा ही। खमा। कोई लखपति। अरे। करोड़पति। हाँ। अरबपति। अरे। खरबपति। खमा। नीलपति। अरे। शंखपति। अरे। माया रा घरा धणी। खमा। पण रोज घणा रिपिया होवे तो रिपिया को खावे? अरे। रिपिया खावा रे कोम आवे नी। पेट री जठर अग्नि वा अन्न रे सिवाय कदी शांत वे कोनी। लाइटों बहुत बढ़िया सुंदर व्यवस्था कियोड़ी। अरे। लेकिन हूरजी रो जको प्रकाश है। खमा। उणने चांदणे रो बीजो चांदणो ओढ़ करे कोनी। के सूरज को प्रकाश भयो जब दीपक जोत जले न जले। अरे। अरे नारायण जिनके हृदय में सो कुछ कर्म करे न करे। नाव मिली जिसको जल अंदर बहु नीर तरे न तरे। अरे। अरे नारायण जिनके हृदय में सो कुछ कर्म करे न करे। अरे पाणी में तिरणो वे। खमा। मो नाव परी मिले। अरे। तो आई अपाळा क्यों खावे, उणने मो बेन तरे। अरे। ओ मृत्यु लोक है। खमा। बिना जल रो समुद्र है। अरे। इणमें आ सत्संग नाव है। हाँ। और सत्संग मिल जावे तो और जगह जाणे कोई फायदो है कोनी। और कबीर साहब तो लिखियो। अरे। जिण दिन जिंदगी में सत्संग मिल जावे। खमा। हमजणो लेखे री घड़ी वाई जे। बाकी री घड़ी सब बर्बाद री घड़ी। अरे। इण वास्ते लिखियो है। खमा। के नमो नमो ज्योति स्वरूपिन होई इंद्र ओलरिया। ओलरिया। और झिलमिल झिलमिल मेहुड़ा बरसे नमन है जठे जल भरियो। ओ तो आपो नी ठा है। अरे। जठने ढाळ होई उठने पाणी जाई। ताकड़ी रे मो मेलो कोई वस्तु। अरे। जको सेळो नमे। हाँ। अरे नमे जकी वस्तु हमेशा भारी होई। भारी वे। भरिया ज्योंने भरम कोनी व्यापे, खाली जको खड़बड़िया। खड़बड़िया। अरे भेळा होय भरम परो व्यापे, नेरा नेरा विसड़िया। विसड़िया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अपणे केवत है मारवाड़ में। अरे। भरियोड़ो कदी झिळके कोनी। आधो वे तो झिळके। अरे। अरे जिणे में मिनख रा लखण। खमा। देवता री परीक्षा लेवण गया भृगु ऋषि जी महाराज। अरे। और विष्णु बात। अरे। अरे क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। लात। और मिनखी उणने के। अरे। मर्दी उणने के। खमा। का बे तो कोई दो गाळ काढ दे, एक थाप मेल दे, जके मर्द नी वे। अरे। मर्द तो जके ने के। हाँ। के गुण गहे अवगुण तजे, मन का मेटे दर्द। दर्द। अरे मार सके पण मारे नहीं, उनका नाम है मर्द। मर्द उणने मिनख केवे। अरे। बीजो मिनख रो फोटो लिए लिए फरो जके मिनख नी। हाँ। मो मिनख रा लखण होणा चाहिए। लखण। धरती माथे मिनख घणा, मिनखों तणो सुगाळ। सुगाळ। और जिण मिनख में मिनखपणो उण मिनखों रो काळ। मिनख मिनख में आतरो, मिनख मिनख में फेर। फेर। अरे घणा मिनख है रती रती, कोई के हवा हेर। सगरामदास जी महाराज तो आपरी लेखनी में कह्यो। अरे। मिनख जन्म ले। खमा। अन मो मिनख रा लखण नी है तो बोंदरे में मिनख में कोई फर्क नी। है कोनी। बोंदरे रे वे पूंछ। पूंछ। अरे मिनख रे वे मूछ। मूछ, इतो ही फर्क है। अरे। नर वानर सगराम कहे दोनों एकण भाई। भाई। अरे ओ माया में मगन है, ओ खुशी गलूरा खाय। खाय। ओ खुशी गलूरा खाय, अभागे अनर्थ कीनो। कीनो। इणे हीरो दियो गमाय, इणे हरि नाम नहीं लीनो। लीनो। पूंछ ने आ कसर है, देखो दिल निरताय। अरे। अरे नर वानर सगराम कहे दोनों एकण भाई। जणो के बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तिरिया। तरिया। अरे गुरु खींवण माली लिखमोजी बोले, गुरु वचन से उबरिया। आज हूँ 275 वर पहला। अरे। नागौर जिले में गांव है चेनार बुड़की गांव। खमा। जिण गांव में संत अवतरित हुआ। अरे। और जात पांत रो कोई कारण नहीं। नहीं। भगत बीज पलटे नहीं, जो ऊंच नीच घर अवतरे रहे संत रो संत। जिका रो नाम हो लिखमीदास जी। अरे। और उणरे घरे संतों रो पदार्पण हुओ, जिको रो नाम हो खियाराम जी। खमा। और खियाराम जी उन्होंने हाचा उपदेश दिया और उणरी दिव्यता जागृत हुई। अरे। आप जितना भी भक्त बिराजोड़ा हो, अरे। वा दिव्यता जागृत हुई और लिखमीदास जी आपरे जीवन री आ पहली वाणी लिखी। लिखी। जणो डूंगरपुरी जी महाराज लिखियो। अरे। बाड़मेर हूँ 50 किलोमीटर आगे चौहटन नगरी। खमा। उणी पहाड़ियों रे मों महाराज तपस्या करे। अरे। जेठ वैशाख रो महीनो। हाँ। अन शिकारी गयो भागरो में कोई शिकार लावणे। अरे। शिकार तो मिली कोनी। आयो महाराज कने, महाराज थोड़ो पाणी पाजो। अरे। महाराज आपरे कमंडलूं पाणी पिलायो। पूछे, रे बेटा तू हुगरो है के नुगरो? अरे। वो के बापजी आ हुगरे नुगरे वाली कहूँ बला है। हाँ। महाराज के रे गजब कर दिया, नुगरे आदमी रो तो मुंडो देखणो पाप है। उणे कह्यो, बापजी आपरे शरण में आयो ना, मैं हुगरो नहीं हूँ। अरे। तो कदी हुगरो हूँ? खमा। अरे थे 1000 पापी मिल जावे। अरे। जके री कोई टेंशन नी लेणी। नुगरे रो मुंडो देखणो पाप है। पाप है। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी हूँ बाहर काढ़े। काढ़े। अरे दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़ी। मंगलगिरी यूं कहत है अमर बसावो धाम। धाम। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। कवि लिख्यो, बाघन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विच्छुक लीजे, सर्पन के मुख एक उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हळाहळ जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। राम जी पूरा जीवावे। अरे। तो शेर खने जाणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हम शेर खने जाओ ने जीवता थोड़ी छोड़े। अरे। उणरो टेंशन नी लेणो। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घालणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कर नाम है हाथ रो। खमा। और हाथ हूँ बिच्छू ने पकड़ लेणो। अरे। बिच्छू डंक मारे। हाँ। तो जाओ उमेश जी कन झाड़ो नखा दे। अरे। टेंशन नी लेणी। खमा। और भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विष चुगली जे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। घोळ हळाहळ जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। वो के बापजी, हमें थोरे कने आयो, चेलो बणायो। हाँ। महाराज कान में शब्द हुणायो। अरे। फूंक दीधी। खमा। वो के बापजी, हमें हुगरो? अरे। के हमें हुगरो। तो के होरा बेजो, हमें जाऊं। अरे। महाराज के रे यूं कठे जावे? हाँ, फोकट में। कोई पेट पूजा मेल। मेल। वो के बापजी, गरीब आदमी, मारे कने देवा ने कईं है कोनी। महाराज के रे थारे कने वे तो कोई भेंट कर। अरे। वो के बापजी, आ बंदूक है। खमा। महाराज के गिरे ये नहीं, पापोड़ो करे, आ बंदूक भेंट कर दे। अरे। बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। खमा। लुगाई कियो, आपणे वो कठे दबूकड़? हाँ। के दबूकड़ री कहूँ बात करूं, एक बाबो मिलिया। मिलिया। कान में शब्दूड़ हुण आयो, दबूकड़ बाबे ने दे दियो। के रे थारो शब्दूड़ पाछो दे ना, दबूकड़ लाव, टाबर भूखा मर जाए। अरे। वो पाछो गयो शिकारी, डूंगरपुरी जी धके हाथ जोड़िया। खमा। के बापजी थारो शब्दूड़ लो। पाछो। अन मने बंदूकड़ दो। पाछो। शब्द यूं पाछो लईजे? हाँ, लईजे कोनी। महाराज रे कने चेलो लकड़ियों मंगाई, बाई the बाळियो, माथे कटोरो मेल मों नोख्यो तेल। तेल। तेल वो आडे उकाळे वे। अरे। शिकारी के बापजी ओ कहूँ? हाँ। के ओ तेल उकळे। अरे। के ओ तो मने दिए बापजी, त्याग दे पारा। पारा। अरे बुगला मोतियों ने क्या करे, मोती हंसों रा है सारा। काचो घड़ो वे। अरे। उणमें पाणी घाल दो, उणमें पाणी ठहरे कोनी। और पारो है। अरे। संसार री सब वजनदार वस्तु है। खमा। पारो कागज माथे नी ठहरे। अरे। अन पारो लेपरो ने आप यूं फेंक देजो। अरे। फरसे माथे, आंगणे माथे। हाँ। जिंदगी ऊपर ही पूरी कटे तो आप उणने भेळो नी कर सको। अरे। क्योंकि पारो वजनदार वस्तु हुआ करे। खमा। और महात्मा लिखियो भी है। अरे। कि बिना दीपक मंदिर कैसा, कैसा टाटी रे ताळा। ताळा। अरे क्रिया बिना साधु कैसा, भरिया नीर जळ खारा। मंदिर है। अरे। वो पुजारी नी तो मंदिर हूनो। मठ है। अरे। वो महंत नी है तो मठ हूनो। दरखत ऊभो है। अरे। माथे पत्ता डाळा नी है तो दरखत री शोभा वे कोनी। तळाव है। अरे। वो पाणी नी है तो तळाव री शोभा वे कोनी। हाथी है। हाँ। हाथी रा दो शोभा वाळा दांत नी वे तो हाथी फूटरो लागे कोनी। और घर कितो ही सुंदर बणियोड़ो है। अरे। अन घर में लुगाई नी है तो घर हूनो। कई सस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। सूना। बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी बेदामणी, कवि गंग कहे सुण सा, अकबर घर सूना बिना कामणी। जण के आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्योंरे घट में घोर अंधेरा। आंधे आदमी ने काच दियो वे तो आपरो फोटो काच में नी देख सके। और तीन चीजों रो मिलान वे। अरे। जणो आप आंख काच में, आंख में जोत वे। अरे। होमे काच वे। खमा। अन तीजो प्रकाश। चांदणो वे। अरे। अंधारे में भमाजो काच ने मुंडे धके, आपरो प्रतिबिंब आप नी देख सको। अरे साहब, मूर्ख आदमी ने माळा दीनी वे। अरे। उणने को कदी फेरो। हाँ। के जाओ कदी पाली जाओ, बालतरे जाओ, जणो भेळी भेळी फरे। फरे। अन रात रो हूता वो तो पहाड़ो फेरो जणो भेळी फरे। फरे। मूर्ख आदमी माळा ने काई करे? अरे। आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्योंरे घट में घोर अंधेरा। बिना फर्जन कैसी मावड़ी, किस विध आवे पौना। पौना। और प्रेम इन्हें क्या करे। अरे। मारी माँ बैठी है। खमा। जिण माँ बच्चे ने जन्म दियो है। अरे। और नैनो टाबर रोय जणो माँ रे थण में दूध आई। और प्रेम ने क्या करे ना, अपने कहवत है, हेत बिना पौनो आवे नी। और प्रेम। अरे। प्रेम रे तीन जगह। खमा। पहलो प्रेम रही आंखों में। अरे। अठे ज्ञानी पुरुष बिराजियोड़ा वेला। हाँ। जागृत अवस्था में मिनख रे शरीर में भगवान रो वासो हुवे नैण में। अरे। और है दूजो प्रेम वे होठों माथे। खमा। तीजो प्रेम रे हृदय में। हृदय में। अरे। प्रेम तो मिनख रे हृदय में होणो चाहिए। हाँ। होठों वाळो प्रेम साब फीको ज वे। अरे। थोड़ो ही वे। हाँ। मिळी न होठ पलकारी न फीका फीका दांत काढ़ी। कूड़ो कूड़ो हंसी। के महाराज 12 महीना होया थे तो मळिया ही कोनी। अरे। बेटो पेट में दोनी महाराज ने कोरोना होयो ही कोनी, जीवता बैठा। अरे। अरे मुंडे घणा मिठियास, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। अरे ज्योंरा खाना होसी खराब, राम कसेड़ी राजिया। तो बिना फर्जन कैसी मावड़ी, किस विध आवे पोना। पोना। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, संतों भाई सही कर लेणो। एक बार बड़े प्रेम ऊं जयकारो बोल श्री राजेश्वर भगवान की, एकादशी मात की। सतगुरु दीवो नाम रो सतगुरु दीवो नाम रो, और क्या जाणे संसार। घिरत हिसावो प्रेम रा तो उतरो भवजल पार। सतगुरु बिन सोझी नहीं, और सोझी सब घट माय। रजब मकीरा खेत रीत, चिड़िया ने गम नाय। कई सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें ऊबरे, डर जमड़ों रा ई भागा। भागा। अरे। ईश्वरदास जी महाराज। खमा। ईश्वर संत। अरे। एक तो बाड़मेर में ईश्वर संत हुआ। खमा। ईश्वरा परमेश्वरा डूंगरपुरी महाराज। महाराज। और एक जोधपुर सूं आगे गांव है बिराई गांव। अरे। जिण गांव रा संत हुआ ईश्वरदास जी धनसुख राम जी महाराज रा शिष्य बणिया। खमा। ईश्वरदास जी महाराज आपरी वाणी में लिख्यो। अरे। के ध्रुव जी प्रहलाद जी सत्संग नारद जी हूँ कीनी। कीनी। अरे विष्णुपुरी वैकुंठ में सुरपत आदर वोने दीनी। दीनी। अरे सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों पापी इणमें ऊबरे, डर जमड़ों रा ई भागा। एड़ी भक्ति करी। अरे। आपणे जागण में बेवणो कह्यो वे। हाँ तो ही बेईजे कोनी। बेईजे कोनी, आप विचार करो तने। अरे। मात्र 5 वर री उम्र ही। खमा। उतानपाद राजा हा जको रे दो राणियों ही। अरे। एक होती मानेतण, एक अनमानेतण। अनमानेतण ही, जिनो नाम हो सुरुचि। अरे। और मानेतण राणी जिनो नाम सुरुचि और अनमानेतण राणी जिको नाम हो सुनीति। अरे। उणों रे बेटो। खमा। अनमानेतण रो बेटो। अरे। ध्रुव जाने उतानपाद राजा रे खोळे में बैठो। बैठो। मानेतण राणी हाथ झाल खेंसियो। अरे। तने अठे बेवण रो अधिकार है कोनी। रोतो रोतो माँ कने गयो। अरे। माँ ने कह्यो, माँ, यूं आज मने मौसी धिकार दियो। खमा। माँ के, बेटा, थारे पूर्व जन्म में एड़ी माळा फेरियोड़ी कोनी। कोनी। एड़ो भगवान रो भजन नी कियोड़ो थू बाप रे खोळे में बैस सके। अरे। और 5 साल री उम्र में ध्रुव महाराज कहवे आपरी माता ने, अरे। कि माँ, मन थू आदेश कर, मैं राम जी रो भजन करूं। मारी आज्ञा ले। अरे। और ऋषिकेश वृंदावन रे घाटों में रवाने हुआ। खमा। नगरी हूँ बारे निकलिया। अरे। राजा रा आदमी जान कह्यो के थारो बेटो घर छोड़ने जावे रियो है। राजा आपरा संतरी भेजिया के मारे बेटे ने येन केन प्रकार हूँ ज्यों त्यों मना लियाओ। अरे। और अनमानेतण रो बेटो है, मैं आज ही आधो राज लिखन देवण ने तैयार हूँ। राजा रा आदमी गया ध्रुव जी ने के हालो, आपरा राजा, आपरा पिताश्री आधो राज देवण ने तैयार है। ध्रुव जी ऊभो ऊभो विचार करियो। अरे। राम जी रे नाम में इतनी ताकत है। हाँ। मारा पिता आज आधो राज देवण ने तैयार होया, मैं अजे रवाने होयो। अरे। अने हाचोणी माळा फेरी तो खमा। ऋषिकेश वृंदावन रे घाट जा, जीमणे पग रे अंगूठे रे नख रे माथे। अरे। 27 दिन ऊभा रिया। खमा। कोई बतावे 6 महीना, कोई बतावे 27 दिन। अरे। और देवताओं रा श्वास लेणा बंद हो गया। खमा। भगवान इंद्र रो सिंहासन डोलण लागो। देव ऋषि नारद भगवान आया मृत्युलोक में। अरे। ऋषिकेश वृंदावन घाट देख्यो, ओ नैनो टाबर है। टाबर है। कोई रस्तो भटक गयो। अरे। आपे गांव में छोड़ दोला। हेलो करियो रे भाई। अठे खड़ो क्यों है? कोई जंगली जानवर खा जाई, हाल थने घरे छोड़ दूं। अरे। ध्रुव जी रा नैण कपाट खुलिया। खमा। समाधि खुली। खुली। ध्रुव जी देव ऋषि नारद भगवान ने देख के, महाराज थोरे कने सामान वे तो बात करो, नी तो थे थोरो रस्तो पकड़ो। क्योंकि ब्रह्मानंद जी कहे, मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। हे कुटुंब परिवार धन लोक लाजन की। अरे। अरे अगर हरि भजन करने में छूटे तो छूटण दे। मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। अरे सिर पे धरी पाप की मटकी, मेरे गुरुदेव ने झटकी। झटकी। अरे वो ब्रह्मानंद ने पटकी, फूटे तो फूटण दे। अरे मुझे काम है ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। कोने तो हाची राम जी लेवना लागी। खमा। भगवान साक्षात दर्शन दिया। अरे। चार भुजा रा नाथ। खमा। तो ध्रुव जी के भगवान ने। अरे। के मैं थोने मानूं कोनी। हाँ। थे भगवान हो। अरे। भगवान के तू माने कीकर? खमा। के मैं हुणियो भगवान रे तो 1000 हाथ है। अरे। सहस भुजा है। हाँ। सहस कह्या करे 1000 ने। अरे। भगवान विराट रूप धारण दर्शन दिया। खमा। आप कठी चित्र फोटो देखियो वे, घणा हाथ धार कियो, भुजाओं धारण कियोड़ी। अरे। भगवान विराट रूप धारण कर ध्रुव जी ने दर्शन दिया। खमा। और कह्यो, जाओ मृत्यु लोक में राज करो। ध्रुव जी के बापजी, हमें दर्शन होया आपरा। अरे। हमें राज करने? के नहीं, थने मृत्यु लोक में राज करनो पड़ी। और इण धरती रे माथे शास्त्र आ बतावे कि 36,000 वर्ष राज कियो ध्रुव जी महाराज। अरे। भगवान रा चंद और स्कंद दो भगवान रा गण है जे बैकुंठ में लेन गया। खमा। अन आज ही देखो टाबरों ने परणावो ने। अरे। हरमाली ब्राह्मण संवरी परणावे के? हाँ, फेरा दे। फेरा दे टाबरों ने। हाँ। जणो बतावे धूं तारो दीहे। अरे। दिन रो ब्याव वे तो के धूं तारो दीहे। खमा। तारो साहब रात रो दीहे। अरे। लेकिन ध्रुव जी री साखा लागे। साखा लागे, ध्रुव ज्यूं अटल है। अरे। ज्यूं इण संवरी में। खमा। फेरा खाओ। अरे। ब्राह्मण री साक्षी में। हाँ। भाई सैणों री साक्षी में। अरे। तो थोने इण बंधन में अटल रहणो पड़ी। और भगत पहलाद। अरे। मुल्तान नगरी पाकिस्तान में। खमा। जठे एक पहाड़ है भाखरी। अरे। उण पहाड़ी में एक गुफा है जिको उठे एक महात्मा माला फेरे। अरे। जिका रो नाम उड़न ऋषि जी महाराज। खमा। श्रीयादे जी रा गुरु हा। अरे। और श्रीयादे जी चेलो बणायो किने? भगत प्रहलाद ने। खमा। और भगत प्रहलाद ने ज्ञान हो जावे। अरे। जिनो आप दो लोग भगत प्रहलाद अपमान सह्यो। अरे। और 52 तरह रा उपाय किया मारने वास्ते। अरे। लेकिन वो वाल ही वांको वियो कोनी। ऐ जिसको राखे साइयां मार सके नी कोई। कोई। अरे वाल वांका कर सके नी, भलो करोड़ बैरी क्यों नी। होय। लास्ट में पहला तो है होळका बैठी बाळण हारू। अरे। होळका अग्नि में हिनोन करती। खमा। पण उणने वरदान हो नर नोम रो पल्लो लागेला। अरे। उण दिन तू बळ ने राख वे जावेला। अब होतो तो भतीज। अरे। लेकिन हो तो नर। खमा। भगत प्रहलाद ने खोळे में लेन बैठी। अरे। होळका तो बळ गई। जळन राख हुई। अरे। आज ही देखो मोटा मोटा हेर है। खमा। उठे ईलो जी बैठा एड़ा। हाँ, कुंवारा। ईलो जी बापड़ा अजे मुंडो उतारियोड़ा बैठा। अरे। क्योंकि होळका रे संबंध कीड़ो ईले जी हाथे। खमा। और सर्प धाप रो खंभ तपायो। अरे। इतो लाल करियो। हाँ। आप जाणो 10,000 वोल्ट रो करंट कीकर वे। अरे। एड़ो लाल थंबो तपायो, भगत प्रहलाद के हमके मौत निश्चित है। अरे। लेकिन भगवान आ कीड़ियों री नाळ हलाई। खमा। हिंदूर की कीड़ियों में बालोड़ की। अरे। उणो नाळ दीठो न भगत प्रहलाद कह्यो रे, ए कीड़ियों नी मरे। अरे। तो ओपे नी मरो। जान उण खंबे रे ज्यों ही बाथ भरी। अरे। और खंबो फाटो। खमा। और उणमें भगवान नरसिंह रूप प्रकट होयो। अरे। सतयुग रा चार ही अवतार पशु अवतार हुआ। खमा। वाराह है, नरसिंह है। अरे। और सिंह रो मुंडो ने देह नर री। अरे। और 18 वरदान प्राप्त हिरण्यकशिपु ने। खमा। जणो हिरण्यकशिपु ने अधर लियो। अरे। नी ऊपर नी नीचे। थलगट रे माथे लियो, नी मों नी बारे। हूरज री पाटी आधी मों आधी बारे, नी रात नी दिन। नख बधारिया। अरे। नी अस्त्र में नी शस्त्र में। नरसिंह री देह धारण करी। अरे। नी पशु में नी मिनख में। अरे। जणो भगवान के हमें बोल। खमा। वो के अजे मैं को मरूं। मरूं कोनी। कीकर मर? अरे। के 12 महीनों में तो मैं कदी मरूं ही कोनी। जणो भगवान वो अधिक मासो बणायो। अरे। अधिक मासो वे के? खमा। तेरोड़ी। अरे। आ उण पापी रो पापो काटणे वास्ते 12 महीनों कुछ दिन परा बढ़ा। अरे। और भगवान उण पापी रो पापो काटियो। जणो के ध्रुव जी प्रहलाद जी सत्संग नार ज्यूं कीनी। कीनी। अरे विष्णुपुरी वैकुंठ में सुरपद आदर वाने दीनी। दीनी। सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें उबरे भाई डर जमड़ो रा भागो। इण सत्संग ने इतनी मान बताई। अरे। तो कि भळे कुण तरिया? खमा। कि अनेक संत हुआ। अरे। कई है राजा रामदेव बाप जी जैड़ा, खेताराम जी महाराज जैड़ा। खमा। एड़ा कई भक्त बेड़ा जके है महात्मा कबीर साहब जैड़ा, दादू दयाल जी महाराज जैड़ा। अरे। अनेक संत हुआ। खमा। रतनो करमो सबरी भीलणी सैनो धनो नामा। नामो। आई रतनो करमो सबरी भीलणी सैनो धनो नामा। नामो। सत्संग रे परतापूं पाई है सुखड़े री धामो। रतनो बाई। अरे। करमो जाटणी। खमा। अरे। जकड़े है जाट परिवार में जन्म होयो। खमा। ठाकुर जी री सेवा बराबर कीनी। अरे। करमो के थोरे ठाकुर जी 3-4 दिन तो घणी अड़ावड़ो कियो। कियो। अने हमें तो थालों रे भराव खीस जी में कणा रो कोटो होती नी बाजरी वाली। अरे। तो हमें खाली होगी। खमा। गैली हुई कि भाटो बाजरी जीमे। अरे। अने जे जीमिया तो मोरे होमे जीमा। जीमा। खीस बणा। अरे। थाल सजान करमो ऊभी रही। खमा। और चार उजारा नाथ ने के बाप जी जीमो। जीमो। अतरा दिन जीमिया। अरे। तो आज जीमो। भगवान ने नी जीमता देख। अरे। करमो हुई बैठी। खमा। हाथ में लियो दातरड़ो। अरे। लेन के भगवान का तो जीमो नहीं तो हरड़ खान खत्म हो। भगवान प्रकट हुआ, चार भुजा प्रकट करी। अरे। कालवा गांव रे लोगों ने दर्शन होया और जीवन जी 70 बर ले लिया राम जी री सेवा करता हूँ ठाकुर जी री। अरे। दर्शन नहीं होया और बेटी रे प्रतापूं जीवन जी ने दर्शन हुआ। अरे। रतनो करमो सबरी। सबरी जात री भीलणी। खमा। पहले जन्म में सबरी ब्राह्मण ही। अरे। और दूसरो जन्म लियो भील रे घरे। खमा। और सबरी कर्नाटक में होसपेट नगरी है। अरे। होसपेट हूँ 30-32 किलोमीटर माथे किष्किंधा नगरी। खमा। पंपापुर सरवर। अरे। जठे मतंग ऋषि माळा फेरता। खमा। मतंग ऋषि री सेली बणी। अरे। और मतंग ऋषि राजी होया। खमा। और मतंग ऋषि वरदान दियो। अरे। के जा बेटा, कोई भगमा फेरे, हाँ। कोई जटा बधारे, अरे। कोई वन वन भटके, भटके। उन्हें राम जी मिले कि नी मिले? अरे। पण जा बेटा, मारो वचन है, एक दिन भगवान वन वन भटकता थारे घरे थने दर्शन देवण ने आई। और मर्यादा पुरुषोत्तम राम जी गया और सबरी रे हाथ रा बोर खादा। और सेन जी। अरे। संवत 1357 वैशाख वदी बारस ने गुरुवार रो दिन हो। खमा। और है मध्य प्रदेश में बांधवगढ़ है, बांधवगढ़ रियासत रे मों रिया गांव है। अरे। और रिया गांव में आप जनो सेन जी रो अवतार हुयो भक्त रो। खमा। और उण नगरी रो राजा हो जिनो नाम हो राम सिंह। अरे। उन्हें कुष्ठ रो रोग होयोड़ो। खमा। उठे कोई दाढ़ी बनावने नाई जावतो वो पाछो जीवतो आवतो कोनी। उण दिन सेन जी रो नंबर हो। अरे। अन एन गेट हूँ बाहर निकलिया अन संतों री टोली आई। आई। नारायण, नारायण करता। अरे। सेन जी आपरी लुगाई ने कह्यो, संतों री सेवा कर। खमा। मैं जाऊं रावळे। लुगाई के थे रावळे क्यों जाओ? अरे। आपे दोई हजोड़े सेवा करो। हाँ। राजा रूठी तो। अरे। के रावळो राठी, हाँ। भुआड़ो रूठी तो भुआ ने राखी। राखी। एणु बतो जोर है कोनी। आप जनो संतों री सेवा करी। अरे। भगवान खुद नाई रो रूप धारण करन गया। राजा राम सिंह रे दाढ़ी री माथे हाथ फेरतो ही शरीर कंचन वे जणो कर दियो। अरे। एड़े हासे जी अगर सेवा करे। खमा। क्योंकि नहीं तो कहे नी, एक भगत रे घरे कोई संत पधारिया। अरे। और बड़े प्रेम हूँ धणी लुगाई सेवा करे। हमें संत जीमण सळू करे ने। हाँ। जणो आशीष दे, दूधे नाओ। अरे। पुत्रे फळो। खमा। एक रा 21 करो। अरे। ध्रुव ज्यूं फळो। फळो। अन करोड़ दिवाली राज करो। आशीष दीनी, आंगणे रे मों मोतियों रो मेह भरे। भरे। पाड़े कोई वेश्या रो घर हो। खमा। वा आई के बाई, ओ इयो मोतियों रो झड़ कीकर लागो? लागो। के गेली, मारे तो हनुमानपुरी जी बाबजी संतों री कृपा। कृपा है। तो के एड़ा संत तो मारी जिमावणा। जिमावणा। के काले गांव में जा, एड़ा कोई महाराज वे तो लान जिमाव। गांव रे सोवटे गी। अरे। एक सोळो पहरने भगवो। खमा। लंबी साळो। अरे। मारी साळो खासी लंबी। हाँ। उन्हें तो साळो लंबी, पगों रा फुणसा फुणसा ही बारे दिए। दिए। और लिलाड़ पूरो नीपियोड़ो। जाणे दो हागरी पीलो पीलो वे ने हळदर खाप गई। अरे। अरे लोंबा तिलक निकाल विराजे वन में। वन में। अरे खावे सांप रा सांप दया नी मन मन में। बोले मीठा वैण टहूका ज्यों मोर रा। मोर रा। वे आवे गांव रे मों लखण है कोई चोर रा। जान वैश्या कह्यो, बापजी मारे घरे पधारो, भोजन करो। अरे। भोंड मनक पैरियो एना हारू सोळो। खमा। एक पत्तनो बिछायो। अरे। माथे अबोट चादरो बिछायो। बिछायो। आसन दियो। अरे। बाजोट लगा। खमा। थाळ परोस। अरे। एक हाथों पंखी हूँ बायरो घाले। घाले। एक हाथों भोजन पुरुषे। पुरुषे। अरे। हमें भोंड को पाव पाव रा कोळा भेळा ले। अरे। आंखों बारे आवे के बेटी विशाल ठा पड़ियो, उठाण दे। हाँ। हमें वा वैश्या घड़ी तो जावे बारे। अरे। घड़ी आवे में। घड़ी सड़े मकान रे डागळे। भोंड के बाई, घड़ी बारे जावे, घड़ी मों आवे, घड़ी मकान रे डागळे सड़े, है काई? अरे। तो के काले मारे पाड़ोइयों उठे संत जीमिया। खमा। उमेश जी उठे। हाँ। जको। अरे। के उठे मोतियों रो मेह भरियो। ओ भोंड के बाई रे रोंग नंबर लाग। हाँ, गलत नंबर। के बाया, वे कोई जिमावण वाला सती जतिया। अरे। जीमण वाला कोई परिपूर्ण संत हाँ। जणो मोतियों मेह भरियो। अठे बाया पे दो स्टाफ हो। हाँ, सेम। हूँ ही थारी जोई जो। अरे। अठे मोतियों रे मेह रो हो राखजे मती। अन थू अठी अठी घणी फरे न कोई माथे भाटो तूटन पड़ जाए। पड़ जाई। के थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। के थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। अरे। अरे थारी मारी करणी अठे पत्थर पड़ेला रोड। रोड, कोई भाटो तूट पड़ जाए। मत पड़ जाई। तो महात्मा लिखे, रतनो करमो सबरी भीलनी सैनो धनो। नमो। धन जी हुआ जाट। अरे। टोंक जिलो है। खमा। टोंक जिले में संवत 1415 में भगत रा जो जन्म होयो। अरे। और खेत रे मों खमा। हीरा पन्ना निपजा दिया। अरे। आज घणा रुपया वे साहब कने। हाँ। जके ने पे काई कह्या करो? धन्ना सेठ। फलाणो धन्ना सेठ है। अरे। आ धनजी भगत हूँ केवत शुरू हुई। खमा। और राजा दो तुम्बा लेन गया। अरे। महल में जान फोड़िया। खमा। उणे मों मोती हीरा पन्ना निकलिया। अरे। उणे एवज में गांव रे बारे तालाब खोदायो। अरे। आज भी मौजूद है। हाँ। जिने के मोती सागर। अरे। धुआंसा कलां गांव है टोंक जिले में। खमा। और नामदेव जी सीपा जात रा संत हुआ। अरे। महाराष्ट्र में पंढरपुर शहर है। खमा। वामन सेठी है। अरे। जको री लुगाई जीजाबाई। खमा। जको री ओदरू संतान पैदा हुई, जको रो नाम हो नामदेव। अरे। गागरोन गढ़ है, जठे पीपोजी रो जन्म हुओ संवत 1380 में। खमा। और एक दिन सत्संग हुणी गांव रे सोमटे, आज हमें जागण है नी अपने। अरे। जो जागण हो। खमा। और शब्दों रा एड़ा बोण लागा। लागो। आपरो राजपाट छोड़ दियो। और एक प्यारी राणी ही। अरे। जिणों रे हाथे अटूट प्रेम हो। खमा। जिणो नाम हो माता सीता। अरे। वा ई हाथे रवाने हुई के हूँ ई थारे भेळी हालूं। तो के आव री, राम जी रो भजन करजे। अरे। हमें कुटिया बणाई, राम जी रो भजन करे। हमें बाबा रे मेहमान कुण आवे? हाँ, बाबा, बाबा। बाबा रे मेहमान बाबा हीज आवे। अरे। संतों री कोई जमात आई। खमा। पीपो जी बारे ग्योड़ा। अरे। माता सीता कह रे, कोई कुटिया में सगवड़ है कोनी। अन यों ने जिमाओ काई? अरे। नगर सेठ हो। खमा। नगर सेठ रे उठे जान के कुछ सामान दे दे, म्हारे घरे संत पधारियोड़ा। अरे। वो नगर हेठ के मैं उधारो सामान दों कोनी। थारे उठे रोज एड़ा बाबा आवे रा, थारे बाबा री फेट कहूं। अरे। अरे काई किया देवे? खमा। उणी मति फुरी। अरे। मति के किने? बुद्धि ने। बुद्धि फुरी नगर सेठ री। अरे। वो राणी ने के आज की रात म्हारे महल में आवता वो तो थाने सामान परो दियो। राणी वचन किया। अरे। और वो सामान ले जा, भोजन बणा, संतों रा खपर भर दिया। खमा। आधी रात री टाइम वा माता सीता पाछी उण हेठ रे घरे जावे। जावे। होमे मिलिया पीपो जी। अरे। अब राजा री राणी ने बीजो मिनख यूं मुंडे कह दे। खमा। लेकिन संत होणे रे बाद में इतनी जरणा जीरवी। अरे। हालो, मैं थाने पुगावण हालो। पुगावण ने गया, हेलो करियो, अरे भैया। आओ। अपणे सेठ दरवाजो खोलियो। अरे। राणी साहिबान मों गया। खमा। पीपो जी पाछा जान कुटिया में भजन करे। अरे। अरे उण है सेठ नगर हेठ मों सूंदड़ी लेन आयो। आयो। सूंदड़ी ओढ़ा। अरे। दोई हाथ फेर। खमा। उणे बहन कहन बतलाई। अरे। दौड़ियो दौड़ियो पीपे जी री कुटिया पहुंचावणे गयो। गियो। हेलो करियो पीपे जी ने। हाँ। पीपो जी राम जी ने याद करे। अरे। के रिमोट कंट्रोल रो स्विच है वो राम जी रे हाथ में। अरे साबी है वा राम जी रे हाथ में। अरे पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। है पीपा परमेश्वर तणा मता न जाणे कोई। कोई। अरे आर बिया ऊभा रिया पछे हरि करे जकी होय। साबी तो राम जी रे हाथ में। अरे। जणो के रतनो करमो सबरी भीलणी सैनो धनो नाम। नाम। और सत्संग रे परताप पाई है सुखड़े री धाम। सत री संगत गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे। अरे लाखों पापी इणमें ऊबरे, डर जमड़ों रा भागो। शुद्ध भूमि में रघुवर हंस रे रज चरणों री लागी। लागी। और सण पखालत अहिल्या ऊबरी, दिल री दुर्मति भागी। सतयुग में। अरे। गौतम ऋषि। खमा। आपरी लुगाई ने हराप दियो। अरे। के जा भाटे री बण जा। आपरी